ਨਵਾਜ਼ ਤੋਈ ਭਰਸਾ ਗੁੱਟ ਰਹਿਮਤੁੱਲਾ ਲਾਹੋਜੇ ਮੁਖ ਪ੍ਰਾਇਮਰੀ ਸਕੂਲ ਮੇ ਫਰਨੀਚਰ ਨੀ ਚੋ ਦੀਵਾਰੀ ਨਾ ਹੋਜਣ ਸਬਬ ਸ਼ਾਗਿਰਦ ਪਟ ਤੇ ਵਹੀ ਤਾਲੀਮ ਪ੍ਰਾਣ ਦੇ ਮਜਬੂਰ ਆ ਹਨ ਤਫਸੀਲ ਬਦਾਰ ਰਵਾ ਅੱਲਾ ਰੱਖਿਓ ਅਬੜੋ सिंध अंदर केतिरे अर्से खां एमरजेंसी लॻाई वई आहे मगरि सिंध हुकूमत तरफ़ां तइलीम खे बहितर बणाइण बदिरां सिंध जे तइलीमी इदारा तबाही तरफ़ वञी रहिया आहिनि नवाज़े भरिसां लाखो जे मेन प्राइमरी स्कूल अंदरु फर्नीचर ऐं चौधी न हुजण करे ज़मीन ते विहारे शागिर्दनि खे तइलीम ॾियण मजबूर थी विया आहिनि सहूलियतूं न हुजण जे करे शागिर्दनि पारां एतिजाज कयो आहे ऐं शागिर्द ऐं उस्तादनि सां ॻाल्हाईंदे चयो आहे त में आकूब ख़ान जत जे थ्रू असांखे मिली मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मुख़्तलिफ़ हिननि विव्यूज़ खे मुख़्तलिफ़ वस वारनि खे असां सो दरख़्वास्तूं ॾिनियूं असां अपीलूं कयूं इहे कयूं कंपाउंड वार जी हालति इहा हेतिरी ख़तरनाक आहे हिते कुता रोलू कुतनि जो आधार आहे जानवरनि जो आधार आहे

शागिर्दनि जे अटेंडेंस जे हिसाब सां सुठी हाज़िरी रखंदड़ु आहे पर जेको हीउ हिन वक़्ति सफ़ा ज़ुबून हाल थी वियो आहे जो कंपाउंड वॉल मुकमिल तबाहु थी चुको आहे ऐं केॾी महिल बि हितां जे शागिर्दनि खे जानी नुक़सान जो ख़तिरो थी सघे थो असां हिन तक जे चूंडियल निमाईंदनि आला आम अमलदारनि मुतालबा त करियूं त हिन स्कूल जी सार संभाल जी पोज़ीशन जेकी आहे सा सफ़ा बिल्कुलु ख़राबु कंपाउंड वाल आई बे नंबर में स्कूल की मरम्मत मरम्मत ठुप ना वॉशरूम बाथरूम बिल्कुल माना ये समझता खराब है ایں مین تا ہن جی مین گیٹ ا وا بنا ہے ہنگے سکول ٹھرا دیو اسان بیت کر پیمانہ اسان سکول کتا لنگن اسان سکول ٹھرا دیو مہربانی کرے بھائی پیوا اساں پنے کتے پڑھو اس ہٹ وے دا پڑھو اسان یہ مہربانی کرے ٹھرا جو سکول استادن شاگردن پالا حاصل دے بڑے وزیر سید مراد علی شاہ ایں تعلیم دے وزیر سید سرجال شاہ کے اپیل کرنے چیو ائے تے نواز توئی دے گوٹھ رحمت اللہ لاکھوں دے مین پرائمری स्कूल जो नोटिस वरतो वञे ऐं स्कूल जे शागिर्दनि खे दरपेश मसलन खे हलु कयो वञे कैमरामैन मोहम्मद अमीन चौहान सां गॾु अलखियो अबड़ो आवाज़ टी नवाज़ अथई